पूरी पापत हो जाई। इंद्रदेव थोड़ा सा बर्दाश्त कर लो। हाँ सही बात बा। हैं? बढ़ावा करा क्या? हेलो का है? अच्छा चलो तनी गावल बजाओ जाओ रोशन जवना काम खातिर आइल बानी तनी पर फोकस कर जाओ 10 मिनट। अच्छा चाबी रिंग हमरा के देले बानी बाबा पूजन सामग्री स्टोर। हमारे यहाँ सभी प्रकार का पूजन सामग्री उचित मूल्य पर मिलता है। हाँ। यादव मोर मां कांति गैस एजेंसी के पास बसंतपुर के धरती से चल के आइल बानी। और फोन भी आयल हमरा लगे। हार्दिक हार्दिक अभिनंदन। नारायण जी आपके बनौले रखस। आज के कार्यक्रम में जो भी श्रोता समाज आयल बानी सबका के हार्दिक अभिनंदन। जितना भी माता बहन देखा तानी सबका के बार बार प्रणाम बा। लइका माई से कहले कि माई आज गहरज बा आवे में का हरज बाटे लाज हमरो बचावल तो हर फरज बाटे। अरे की अइबू ना तो लाज न बाचे इका इहे कट है इहे कटी न एकरे के कहल जाला डिश बरे जा हमार दो डिश ओ जा रोड के दी चक्का ब्लास्ट कर लेकिन गाड़ी आगे पीछे ना हो। जमाना हो गल बा 2020 के मारे का बा तुम्हारा ना तो बोल्ड होके हट 3G के जमाना नहीं 4G भी खत्म बा। कैसे कि 5G लॉन्च कर चुकल बा। तो जमाना के अनुसार के संगीत ना गइबो तो कोई तरह का पसंद ना करी। आज भोजपुरी नारदी विधा में अगर जो कोनो जोड़ी पहले लोग पसंद करता तो प्रदुमन परदेसी रोशन राज का पसंद होता। काहे कहीं ना कहीं हमनी के श्रोता के दिल के बात बुझता नहीं जैसे लोग खोजता उसन देता नहीं तबे नु रोज सटवा भूख रहता। प्रणाम प्रणाम प्रणाम। स्पेशल राउंड इनवाइट होलो का? अच्छा अच्छा देखो हम जनरेटर बा लाइन चलल बा जनरेटर में समार उड़ दी त दिक्कत हो जाई। हरियर गोजियो ले ले बनी अर्थिंग घुचे। हां बैठी आराम से बैठी। दुगोला के कार्यक्रम बजाने में हम गए कलाकार प्रदुमन परदेसी हमार विपक्षी कलाकार भाई रोशन राज उपस्थित बारे। आ दुगोला के जाले दुगोला ले खाना गली तले मजा आई ना तो हम श्रोता लोग से राय लेवल चाहता नहीं कि क्या करी हम दुगोला शुरू करी नु। हां करी करी कोई के दिक्कत नहीं खानू पक्का करेला रैली यही घड़ी से शुरू हो जाओ नु। हो जाओ रैली रैली तो रोशन व्यास के अब हम रैली नु हां कोई दुख ना नु मानी ना तो जे जहां बतानी हाथ उठा के दोनों ताली बजा के आशीर्वाद दी की कार्यक्रम के शुरू करें। तो तभी आओ करे भाई आओ आओ लइका माई से कहले कि माई आज गरज बा आवे में का हरज बाटे लाज हमरो बचावल त हर फरज बाटे। अरे की अइबू ना तो लाज न बाचे अरे सच को हतानी माई हो कि औरज पे मराज देखावा। अरे आवो हो आवो अरे सरदा भैया दिहनी बार बार प्रणाम करब। हमार मनोबल रोगा बढ़ोनी रुपया देला से का होला का होला का होला का होला ब्यास लोग के बगली भरेला
बात सही बा भरेला प्लस में गायक कलाकार के मनोबल बढ़ेला उमंग बन रहेला मन करेला कि कितना कलाकारी देखा दी को रुपया 2-4 पैसा मिलत रहेला तो 2 लाख के काहे ना होके 4 लाख के काहे ना होके गावा तारा बजावा तारा पब्लिक के गोल में आज अब ले रुपया ना मिलेला न तो हमनी के बुझाला कि जमत नहीं के गारी जननी की ना जननी ब्यास लोग के हाल पौनी पसारी वाला हो शादी बियाह में हमनी के घरे पौनी पसारी लोग आवेला जहां नेक के काम परी जाके कहि लोग ए मली अरे हाय दैया ए मलिका हे जा नेग लागता नेग दे दे हम तब तक खुश हो जाई है सब आ नेग मंगले बारी स नेग ना दे न तब भीतरे गड़ी अइबो करेली कैसे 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 कह सके ए का भइल है दादा नेग मंगला पर नेग नहीं खंदे खाली आइल बा लोग बैठल बा लोग कुर्सा पर ई हम नहीं की कह हमनी के सदिया बियाह में जोन पौनी पसारी आवेला उ कहेला एगो इंसान के जीवन में 3 आदमी के साथ चाहिए तहर जीवन खूब अच्छा से सुधर जाएगी के कर मां महात्मा और परमात्मा अगर जो माई तहरा के दिल से आशीर्वाद दे दी है तो तहर बचपना सुधर जाएगी महात्मा तहरा के दिल से आशीर्वाद दे दी है तो तहर जवानी सुधर जाएगी और परमात्मा तहरा के दिल से आशीर्वाद दे दी है तो बुढ़ारी भी तहर सुधर जाएगी लेकिन हमनी के गीत गावत तनी जा माई के तो लइका माई से कहले कि ए माई ओकरे डिश ब्रेक मरले रहनी है अब कि मन करता कि हम पावर ब्रेक मारी श्रोता लोग से राय लेवल चाहत तनी मारी कि रहे दी मारी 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 तो तनी पूछी ने मारे में तो मरवई है नु कौन चीज अपना नचनिया से पावर ब्रेक तो हरो मरवावे के पड़े कैसे कि हमारा तो तू मरवईबा ना अरे कि तो हो रे ही अरे झाल के ताल गिर गल रे अच्छा हाल देखो ऑपरेटर भैया हाल छोड़ो हाल हमनी का कलाकार है जा तो कलाकार के काम हो कि अपन कला दिखाओ जितना कला बा दिखाओ हम जितने कला दिखाओ तो रोशन राज के जलन होता है जी ए भाई दम है तो पास करो और ना बैठ के बर्दाश्त करो जला मत बराबरी करा जलही के बाद तो दीपक के तरह जला दुश्मन के तरह मत जले के सीखो अरे कि तोहरे ही आसे बीसा हेलो अरे कि तोहरे ही आसे बीसा वसपय माई बहुत हलवा भाई चढ़ल तू तो चढ़ल काशी पे मन गिरा तेरे ध्यान दे दे कोई पटीदार देख के जरे लालो हेलो देखो खरे थी पर धोखा मन लो तू लोग हमारा गाला पर खुश हो करके हमारा गाला पर खुश हो करके भैया हमारा का बहुत सारा रुपया पुरस्कार देनी बार बार प्रणाम करबो आशीर्वाद के प्रतीक्षा लगा रहे नारायण जी के कृपा बन रहो तोहरे ही आसे बीसा वसपय भाई
आज लमाई हो गई ना बजाई अरे कहे सभवा में लाज रखी हा हाथ जो रतनी रतनी और अजिपो मरजी देखावो अब हो सरदा भवानी सुमिरन हमने के अब गणेश जी के दरबार में चलो।